ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ. ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರ ಹಾಗೂ ಸುಕರ್ಮಾಯೋಗದ ಸಂಯೋಗದ ಈ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಶನಿದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಪಿತೃದೋಷ ಮತ್ತು ಪಾಪಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಕೆಲಸಗಳು ನಿಧಾನವಾಗಿ ನಡೆಯುತ್ತಿದ್ದರೆ ಅವುಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಪೂರ್ಣಗೊಳ್ಳುತ್ತವೆ. ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಮಾನಸಿಕ ಆರೋಗ್ಯ ರಕ್ಷಣೆಯಾಗುತ್ತದೆ. ನಿಮಗೆ ಗಂಟಲಿನಲ್ಲಿ ಕಫ ಕಟ್ಟಿದ್ದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ. 1 ಚಮಚ ವೀಳ್ಯದೆಲೆಯ ರಸಕ್ಕೆ 1 ಚಮಚ ಹಸಿಶುಂಠಿಯ ರಸವನ್ನು ಹಾಕಿ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ. ನಂತರ ಇದಕ್ಕೆ 1 ಚಮಚ ಜೇನುತುಪ್ಪವನ್ನು ಹಾಕಿ ಸೇವಿಸಿ. ಈ ರೀತಿ ಮಾಡುವುದರಿಂದ ಕಟ್ಟಿದ ಕಫ ಕರಗುತ್ತದೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಜೈ ಶನಿದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ ಪೀಡ್ಯಂತಿ ಸರ್ವೇ ವಿಷಮಸ್ಥಿತೇನ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀ ರವಿನಂದನಾಯ. ಸುರಾಸುರಃ ಕಿಂ ಪುರುಷಾ ಗಣೇಂದ್ರ ಗಂಧರ್ವ ವಿದ್ಯಾಧರ ಪನ್ನಗಾಶ್ಚ
पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च
पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च
पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च
पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्तितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च
पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्ति तेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च
पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय। सुरासुरः किं पुरुषा गणेन्द्रा गन्धर्वविद्याधरपन्नगाश्च पीड्यन्ति सर्वे विषमस्थितेन तस्मै नमः श्रीरविनन्दनाय।